खर्चा बा होते यूपी बिहार में चर्चा बा तारा ब्यूटी में कितना के खर्चा बा रस भरल बा तुहार दुनू ओरी ये गोरी कौन देवता कौन देवता बनौले तुहार ढूंढी तनी हमके बता दो ये गोरी कौन देवता बनौले तुहार ढूंढी तनी हमके बता दो ये गोरी गजबे बनल बाई पतरी कमरिया देखला से भरे ना नजरिया हो मनवा के मोह लेता कोमल बदनवा चलता जब तू डगरिया हो लगे धाली ही हमें कमजोरी गोरी कौन देवता कौन देवता बनौले तुहार ढूंढी तनी हमके बता दो ये गोरी कौन देवता बनौले तुहार ढूंढी तनी हमके बता दो ये गोरी भइल गली गली गहुआ नगर हो ढाहतारू ऐसन कहाँ रहो देखे खातिर तोहरा के छोड़े अइले घर हो अखिलेश शर्मा सागर हो कहे अनिल बा गजबे कटोरी गोरी कौन देवता कौन देवता बनौले तोहर ढूंढी तनी हमके बता दो ये गोरी कौन देवता बनौले तुहार ढूंढी तनी हमके बता दो ये गोरी STR स्टूडियो।